गन्ने के इकसठ रुपए के बकाए को लेकर किसानों ने विधायक शेरी कलसी के कार्यालय के बाहर धरना दिया माझा किसान संघर्ष समिति पंजाब ने आज गन्ने के इकसठ रुपए के बकाए को लेकर बटाला की विधायक शेरी कल्सी के कार्यालय के बाहर धरना दिया इस मौके पर किसानों ने पंजाब सरकार के खिलाफ नारेबाजी की इस मौके पर पत्रकारों से बातचीत करते हुए माझा किसान संघर्ष समिति के पंजाब अध्यक्ष बलविंदर सिंह राजू औलख ने कहा कि पंजाब सरकार ने पिछले सीजन का गन्ने का इकसठ रुपये दबा रखा है जो पंजाब सरकार ने अभी तक जारी नहीं किया है इससे पहले इसी को लेकर गुरदासपुर बाबरी बाईपास पर धरना दिया गया था जिसके बाद गुरदासपुर के डिप्टी कमिश्नर ने आश्वासन दिया था कि गन्ने का इकसठ रुपये जल्द ही जारी कर दिया जाएगा लेकिन पूरा एक महीना बीत जाने के बावजूद अभी तक किसानों को गन्ने का बकाया जारी नहीं किया गया है जिसके चलते आज किसान बटाला में धरना दे रहे हैं इस अवसर पर अध्यक्ष राजू ने कहा कि अगर बकाया राशि जारी नहीं की गई तो अमृतसर पठानकोट हाईवे पूरी तरह जाम कर धरना दिया जाएगा इस अवसर पर बलविंदर सिंह राजू गुरप्रीत सिंह बोपाराय राजू भिंडर बलकार सिंह फुलरा सोनू चड्ढा, निशान सिंह ओलक, निशान सिंह लंबरदार राजपुर आदि उपस्थित थे मैं 60 60 ਰੁਪਏ ਦੇ ਸਬੰਧ ਵਿੱਚ ਧਰਨਾ ਲਾਇਆ ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਤਰਤੀਬ ਵਾਰੋ ਐਮ ਐਲ اے ਡੀ ਸੀ ਮਨਿਸਟਰ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਵਾਰੀ ਵਾਰੀ ਗਏ ਆ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਕਿਸੇ ਨੇ ਦੱਸ ਦੇਣ ਦਾ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ ਕਿਸੇ ਨੇ 15 ਦਿਨ ਦਾ ਦਿੱਤਾ ਕਿਸੇ ਨੇ 20 ਦਿਨ ਦਾ ਦਿੱਤਾ ਪਰ ਸਾਨੂੰ ਕਿਸੇ ਨੇ ਪੈਸਾ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਅਖੀਰ ਰੱਕ ਕੇ ਕਿਉਂਕਿ ਤੇਜ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਫਸਲ ਮਾਰ ਹੋ ਗਈ ਸਾਡੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਹੀ ਬੰਦਿਆਂ ਦੀ ਹੁਣ 25 ਦੇ ਵਿੱਚ ਹੋ ਗਈ ਆ ਰਾਬਾ ਤੇ ਇਹਨਾਂ ਕਿਹਾਨੂੰ ਕੀ ਦੇਣਾ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਸਾਡੇ ਆਪਣੇ ਪੈਸੇ ਦੇ ਦਿਓ ਤੇ ਸਾਡੇ ਆਪਣੇ ਪੈਸੇ ਸਾਲ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਣ ਦੇ ਉਹਦੇ ਸਬੰਦ ਚ ਅਸੀਂ ਧਰਨਾ ਦਾ ਆ ਜੇ ਸਾਡੇ ਪੈਸੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਾ ਪਾਏ ਤੇ ਅਸੀਂ 13 ਤਰੀਕ ਨੂੰ ਹਾਈਵੇ ਜਾਮ ਕਰਾਂਗੇ ਤੇ ਬਿਰਲ ਕੋਲ ਬੰਦ ਕਰਾਂਗੇ ਪੈਸੇ ਵਣ ਕੇ ਰਹਿੋਟਾਂਗੇ